जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप सब मन हा? आशा करता हूँ कि सब स्वस्थ और मस्त हो। हमन भी बहुत अच्छा हवन, है ना जी? हाँ। स्वागत है आप सब मन के मोर चैनल रिंजू खांडे ब्लॉग में। और आज हमन हा बहुत खुश हवन। संगवारी हो, आप मन हमेशा कमेंट कर करके पूछत रहे हो कि दीदी तोर शादी के ब्लॉग बना, भैया तोर शादी के ब्लॉग बना करके। तो आप मन ला हमन बताना चाहत हन कि हमर शादी अवइया महीना, मतलब एक दिन बाचे हे, मार्च में हमर शादी हो रहिस, नहीं जी? तो हमर शादी के सालगिरह आत हवय। और हमन शायद ही साथ रही पाबो ए साल, काबर कि अभी एग्जाम में सब एती तेती होने वाला हन हमन दोनों झन। एकर परीक्षा होने वाला है, तो ये जाने वाला है घर और मैं यहाँ ड्यूटी करहूँ, तो हमन अलग अलग हो जाबो संगवारी हो। मैं बहुत मिस करहूँ, मिस you जी। तो संगवारी हो, आप मन ह पूछत रहे हो कि तुम्हर शादी के ब्लॉग बनाओ, ब्लॉग बनाओ करके। तो हमर शादी ह होय रहिस हवय 11 मार्च 2022 के। और 9 से स्टार्ट रहिस हे, मतलब 3 दिन के हमरो यहाँ शादी रहिस, 3 दिन के इखरो यहाँ। इखरो यहाँ। है ना जी? मोर यहाँ तो 5 दिन के हो गए रहिस, मतलब त हमन ह जाबो त नहीं लगही ना, त पूरा लोग गढ़ी में ला छोड़े उड़े ला रहिस, तेकर वजह से तो होइस, नहीं त पाँचे दिन। चल, जैसे भी हो, जैसे शादी भी हो, संगवारी हो, 3 दिन के हो या 5 दिन के, शादी में हमर मजा आइस हवय। इखरो घर वाला मन बहुत नाचे रहिन, हमरो घर वाला मन बहुत नाचिन कूदिन। मोर शादी में तो मैं सबसे ज्यादा मैं ही बस नाचे हूँ। अउ मोला तो नाचे उचे ला आय नहीं, तो मैं नाचे वाचे नहीं हूँ। मोला मोर दोस्त मन खींचे रहे संगवारी हो, मैं हाँ दुल्हन डोका बने रहे हो, तो चलो नाचो नाचो कहिके, तो मोला अच्छा नहीं लगे संगवारी हो, एकदम शरम आवे। और सब झन के फोकस मोरे ऊपर रहा है, मतलब यही दुल्हन डोका है ऐसे कहिके, तो मैं एकदम शरम आवा, एकदम अच्छा लगे। फिर भी से मोला शरम लाज कुछ नहीं लगत रहिस हवय, काबर कि ओ मेरा सब झन रहिस हवय, मोरे फैमिली के मन हा। और देखे बर देखा सब झन गांव के मन आए रहिन, उहू मन देखे टुरी अपन शादी में नाचत हे भाई, ऐसे करके। लेकिन अपन शादी में नाचबे नहीं अउ ना, हमन आखिरी में नाचबो के सोचत रहेन, तो डीजे वाला के डीजे है जल्दी जल्दी ले जाना है करके। वो समय बैन रहा है संगवारी हो, 2022 में जानता, 10 बजे के बाद बंद ऐसे वाला। हमारे भी अखन मेरन तो हमन टॉपिक में आथन सीधा, अउ टॉपिक में ये बात बोलत हूँ कि हमर शादी कैसे कैसे होइस हवय अउ कैसे मैं हा देखे ल गे रहे हूँ, त ओखर बारे में भी हमन हा स्टेप टू स्टेप बताबो आप मन ला। कैसे जी? हाँ। तो बता तहीं शुरुआत कर। वैसे तो संगवारी हो, मैं हा देखे बर गे रहे हूँ 22 दिसंबर के ना जी। देखे ल गे रहे ना, तो याद नहीं, 22 दिसंबर के। तो मैं 22 दिसंबर के देखे ल गे रहे हूँ, वो दिन देख के आए तो हमला अच्छा लगिस, पसंद आ गए है। और ओखर बाद फिर हमार मन के अब एखर पापा जी बोलथे कि हम बताबो ऐसे करके, तो हमन आ गेन घर। त एके दो दिन में थोड़ी बता। हाँ, ओखर बाद फिर 10 से 12 दिन बीत गे रहा है, कुछ मैसेज नहीं आ रहा है एखर। तो मैं सोचे चल छोड़ हटा, अब नहीं जमाते तो ऐसे करके। फिर पता चलथे कि एखर पापा मोला फोन करिस, मैं बहुत खुश हो गया संगवारी हो, इतना खुशी होइस। फिर मैं तुरंत अपन घर में फोन लगाया, फोन लगाए के बाद फिर अपन पापा मन से बात करें, तो पापा मन ह उस समय गन्ना उन्ना लगात रहा है, तो गन्ना के लगई वाला सीजन रहा है, तो काम ला छोड़ के नहीं जान, एक दो दिन के बाद जाबो करके बोलिन। तो मोला लगा हाथ से छूटा मत करके संगवारी हो। तो फिर ना जल्दी से फिर बात चलाइन हवय, तो फिर रिश्ता विश्ता फिक्स होइस हे, फिर मन हमार घर देखे लाइन हे, घर देखे लाइन हे तो घर में भी सब ला देखिन, जगह वगह, घर द्वार, अउ गांव बस्ती में पूछिन हवय कि कैसे हे, का हे। फिर सब तरफ से क्लियर चिट होइस हे। ओकर बाद हमन, मतलब कि सगाई वाला दिन फिक्स होइस हवय, कुछ दिन के गेल नहीं, पहली मन ह और ना 10 झन आ रहे होगा ना? 10 झन। 10 झन आइस हवय त सब पैसा वैसा धरा के गीस हवय, अउ ये पैसा धराए रहिस। संगवारी हो, मैं ह एला ना 200 दे रहे हूँ जी। त ए 200 दे रहिस, लेकिन एखर ला ज्यादा मोला ना एक झन दादाजी हरे, वो 500 दे गे रहिस हवय। चल, तो मोर देख नियम नहीं रहा है, लेकिन मैं फिर भी से दे हूँ 200। कैसे देख नियम नहीं रही? छींक आथे एक मिनट, हाँ। देथा जी, जाने। भाग ले छींक। देथा। तो नहीं रहा है जी। देथा। चल तो हमर गाँव में कई झन ला मोबाइल दे हे। वो तो भले दे हे, अलग बात है, लेकिन ऐसे दे नहीं करके बताते हैं। ठीक है ना, 200 रुपये दे देबो तोर 200 ला। देखा तो संगवारी हो, 200 दे दूंगा, कहा था। त ना ओकर बाद हमर मन के इमन 10 झन आइन हवय, त देख के गिन हवय, सब पापा वापा मन ह एकर आए रहिन हवय और दादाजी मन आए रहिन हवय। हमर मन के दो जगह गांव हवय, मतलब नेवारी भी मोर ससुराल है, अउ सबसे पहली ना हमर राहत रहे हवन, तेन ह इखर मतलब पापा के, हमर ससुर के ओकर जन्म स्थल वहाँ हरे का, रीवा पार। रीवा पार। त वहाँ के लोग मन भी आए रहिन हवय, यहाँ के मन भी बहुत झन आए रहिन हवय। त बोलिन हे कि और 10 झन देख के चल देथन, ओकर बाद मांगबो करके। त ठीक है, कोई बात नहीं। त उहू मन आइन हवय गाँव में, फिर गाँव के मन ल पूछिन हवय मोर हाल चाल कैसे करके, त हमर गाँव के मन तारीफ ही करिन हवय। त एला ज्यादा पसंद आ गिस है ना। त संगवारी हो, मैं ना एला सबसे पहली बमनी के मेला में देखे रहे हूँ, मंडई में, मड़ई होत रही। मंडई? मड़ई। मड़ई जी, मड़ई। हाँ, हाँ। मड़ई होत रही संगवारी हो, तो वहाँ गे रहूँ ना, तो ये आ रहा है, दूर से देखे रहूँ, मोला काफी पसंद आ रहा है, लेकिन ना मैं नहीं जानत रहे हूँ कि एकरे संग मोर शादी हो जाही करके। तो किस्मत देख ले, भगवान हम ला मिला दिस। अउ मोर अउ ना पसंद से शादी हो गे। शादी होए के बाद हमन ला पता चलिस हवे कि मोला वहाँ देखे रहिस करके, फिर भी से अब मैं जानत थोड़ी ना हवं एला कि मोला वहाँ ऐसे करत रहे, देखत रहे, ऐसे करके, तो मैं कुछ भी नहीं जानत रहे, बताइस हवे मोला, तब मैं संगवारी हो, लेकिन मैं देखे रहे हूँ तो मैं पक्का पहचान लेंव कि वही लड़की हरे करके। तो अच्छा लगे रहा मोला वो समय रहा, देखे रहे हूँ तब मड़ई में। त हमर मन के त अभी शादी के बाद पता चलिस हवय सब चीज ह। पहली त हमन कुछ भी नहीं जानत रहेन। हमार मन के इसने लव मैरिज नो है, अरेंज मैरिज है। अरेंज मैरिज ही है। लेकिन बोले बर तो लेकिन ना, मैं हाँ एला देखे रहे हूँ, मतलब मड़ई में देखे रहे हूँ पहली बार। हाँ, मड़ई में देखे। अउ एक बार शायद हॉस्पिटल में देखे रहे हवय, सब हॉस्पिटल में भी देखे रहे हूँ, लेकिन वो बहुत पुराना चीज है, वो मोला याद भी नहीं है, लेकिन ना लगथे वो टाइम भी मैं तो देखे रहे हूँ। हाँ। ओकर बाद दोबारा मैं देखे हूँ तोला, एहे मड़ई में। चल, जैसे भी रहा, त ए हम मड़ई में देखे रहिस हवय, मोर पीछे पीछे मोर लाइन मारत रहिस हवय। अच्छा। सही बताता हस काय? हाँ। तो संगवारी हो, हमार मन के सगाई ना 11 जनवरी के होइस हवय, अउ एक महीना बाद, जस्ट नहीं, जनवरी फरवरी, 2 महीना के बाद ना हमार मार्च में 11 तारीख के फेरा रहिस, मतलब वो दिन हमार शादी होइस हवय। फेरा मतलब भांवर उही दिन का शादी बोलथे, मतलब कि तैं जेन दिन मोर घर ला लेके गे हवस। हाँ, वही दिन। हाँ, तो 11 तारीख के सिर्फ 2 महीना के बाद हमार शादी हो गई। तो ये 2 महीना में हमन काफी कुछ बात करेन, मोबाइल में कितना बात करन, और मैं एकर घर गे रहे हूँ, तो एला मैं सरप्राइज दूँ करके कोई नहीं बता रहे हूँ, मैं जात हूँ। एक बार जब मोर पापा बुलाए रहिस हवय, अभी शादी करबो, आ जा करके। हाँ। आ गे रहिस हवय, और घर के मन ला कोनो नहीं बताए रहिस हवय कि, अब बताए रहिस हवय घर के मन ला, हमर ससुर बलावत हेवय, शादी वादी के सब तैयारी करबो कहत हेवय, त ऐसे करके आ गे रहा। त एक बात पता चलथे, त मोर पापा ह फिर से कहिथे कि भई के बेटा, एक महीना तो बाद करबो। एक डेढ़ महीना टाइम है करके बोल दिस, त संगवारी हो, मैं फिर से वापस आ गया हूँ अपन ड्यूटी में। फिर से वापस, त वापस तुरंत थोड़ी आए है, बस घर नहीं गे रहे हमर घर। हाँ, तो मैं ना इधर घर गे आ रहा हूँ, तो फिर मैं ना एला बिना बताए आ रहे हूँ, और एकर बर मटर और कचौड़ी धर के आ रहे हैं संगवारी हो, खाही करके। अरे, तो ये संगवारी हो, चाय ना, मोर बर चाय कैसे बना रहे? चुप, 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 चुप। मैं बतात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, ये मोर बर चाय कैसे बना के ला रही, आप मन ला बतात हूँ मैं, हाँ। मत बता। पहली ना मोला चाय ल दे दिसे, ये ले पी करके, ओखर बाद ला रही तुरंत पानी, ये ले पानी पी करके। तो बहुत हंसत रहे। अब वो हमार चाची सास भी बोलत रही, बहिन ही तो पहली पानी ल देथे, ओखर बाद चाय ल देथे करके। त मैं जानत थोड़ी ना रही। एला ओतेक ज्यादा मालूम नहीं रही चाय त किसे देथे करके। अउ मैं गे रहूँ ना तो बहुत मुस्कुरावे, हंसे। अच्छा लगा है। जानो मानो तय नहीं हंसस ना। तो और खुद बहुत खुश रहिस हवय, मोला बताने रहिस हे कि मैं तोर पास आवत हूँ जी करके, हाँ, नहीं आता करके मोला बोल दिस हवय। फिर मोर एक झन बड़े वाला भाई रहिस हवय, ओला कॉल करके बोलिस हवय कि आत हूँ करके, त आइस हवय घर में, त मैं उतने टाइम जस्ट सोने वाला रहे हूँ, त फिर पहुँच गिस हवय। त हमर घर आइस हवय, त मैं एला खाना वाना सब चीज दे हवं, खाना, दाल, रोटी, अउ का बनाए रहे जी? का सब्जी बना रहे हूँ, जो भी रहा है, खाना वाना खाइस हवय। याद नहीं जी, का खिला रहे। और 1-1.5 घंटा रहा, बहुत टाइम रहिस, मतलब हमन ह शाम को अपन नानी यहाँ भी गए। हमन नानी यहाँ गे रहेन, हाँ। मतलब मोर नानी सास यहाँ, तो वहाँ भी हमन एंजॉय करेन, 1-1.5 घंटा रहे। वहाँ मामा मामी यहाँ सबसे मिलाए हवं एला, सब झन एला पसंद करिन हवय। ओकर बाद में संगवारी हो, मोटू मोटू रहिस आज एकदम, यहाँ धाकड़ रहिस हवय एकदम। ओ समय मोटो मोटाए। तो संगवारी, वो समय ना मोर थोड़ा हेल्थ अउ ज्यादा, मतलब एकर से ज्यादा मोटू रहे मैं। हाँ, अउ मैं हा जतना पन हूँ ना, ओखर ला मोटी रही हूँ। हाँ, ये पतली हो गई, मोर भी पतला हो गई। भी पतला हो गई। तो और फिर ये शाम को हमर नानी यहाँ घर ले आए हन, फिर एक घर जाहूँ करके बोलिस हवय, तो ठीक है, मैं मना नहीं करे हवं। तो संगवारी हो, बिना शादी होए मैं कैसे एकर घर रुकतेंव यार, जेने नहीं तेने कहितिन। तो मैं वही हाँ, बात सही है। मैं नहीं रुके हूँ भाई, और मोला रुकना भी अच्छा नहीं लगा। मोर मम्मी पापा मन भी मना करे रहिन, "तैं जाबे, 2-3 घंटा घूम घाम के अपन सबसे मिलजुल के और वापस आ जाबे" करके। तो मैं वैसे ही करे हूँ, अपन माँ बाप के बात मानते हुए 2 घंटा 3 घंटा घूम के वापस आ गए घर से मिल के। तो ये बहुत खुश रहिस संगवारी हो, जाते ही एकदम मोच मोच करत रहा। नहीं करत रहे? नहीं, हंसत रहे तो देख के। तो नहीं। देखत हस, भारी करत। हंसत रहे हवं, बहुत खुश रहे हवं। आइस हवय त सबसे मिलाए हवं एला, अच्छा लगिस हवय, बहुत दिन म आइस हवय त। और ओकर बाद फिर तो हमार डायरेक्ट हमर मन के शादी, मतलब कि सगाई होए हवय। ओकर बाद जस्ट उही दिन सगाई होइस हवय जनवरी में, और जनवरी में मैं बात करे ला स्टार्ट कर दे रहे हवं एखर संग। कतना जनवरी के, 19 जनवरी या 18 जनवरी रात कन से तो बात करत, अपन भाई के मोबाइल में बात करत रहे हवं। मोर मेर तो पर्सनल मोबाइल ऐसे नहीं रहिस हवय जेन मैं एकर साथ बात कर सकंव। त मैं अपन भाई के मोबाइल ले जब भी एकर कॉल आवे ना, त ओला के दे देवंव। मैं हा शुरू शुरू में थोड़ा सा शर्मावंव कि मैं कैसे बात करूं, का बात करूं करके। त मोला प्यार से बतावय कि पाँव परत हंव जी करके बोलबे का मोर भाई हा। अउ ना, एकर भाई के मोबाइल में लगावंव त मोला एकदम डर लगे संगवारी हो, अच्छा नहीं लगे। मतलब कैसे बोलंव ओला, रंजीता से बात करा करके, ऐसे भी तो मोला एकदम अजीब लगे। तो हमर मन के बात होवय, ऐसे नहीं कि वो फोन दे बर मना कर दे, बात होवय। ओकर बाद कुछ दिन के गेला हमर मन के सगाई हो जावे, फिर आज एक हफ्ता के गेला मैं अपन बर फोन ले रहे हवं, तो फोन से ना हमन बात करत रहे हवन। तो ओला ना मैं कुछ वजह से इसने ना मोर मोबाइल ना गिर गिस हवय, तो गिरे के बाद अच्छा नहीं लगिस हवय, एकदम गुस्सा आ गिस हवय, मोबाइल गिरिस हवय। ओकर बाद ओ मोबाइल के वजह से महूं घर में डांट खा गे हंव, गिरा दिस ऐसे करके। त मैं हा बेलना रोटी में रोटी ला मोबाइल ला कुचर के सब कुचर के राख कर दे रहे सब। आगी में लेके जोर दे रहे हंव, सिम बस ला रख के, एकर संग बात करूं बर सिम ला रख लेथंव करके, सिम बस ला रखे रहे हवं, मोबाइल ला लेके आगी में जलो दे रहे हवं। त मैं रात भर बहुत ज्यादा रो रहे हवं, एकदम रो रहे हवं अपन मोबाइल बर, एकदम एकदम ही ज्यादा रो रहे हवं। फिर कुछ दिन के गेला शादी वादी ही हो गिस हवय, त फिर बातचीत तो होवय, लेकिन उतना ज्यादा भी हमन ह बात नहीं करत रहे हवन। काबर के का एक बोलंव, हिचकिचाहट रहा संगवारी हो। हिचकिचाहट टाइप से लगे, का बोलूं, कैसे बोलूं करके शुरू शुरू में एकदम। मोला भी एकदम अजीब लगे शुरू शुरू में, कैसे करंव, मतलब स्टार्ट बात कैसे करंव, तो घर परिवार के बात करते हुए स्टार्ट करंव, एकर से बात करे बर। फिर भी से कोई बात नहीं, हमन हा थोड़ा ही समय में ना एक दूसर ला पहचान ले रहे हवन, जान ले रहे हवन। कम ही टाइम में, तो शादी होए के बाद पूरा एक दूसर के बारे में जाने हवन हमन हा। ऐसे तो हमन ज्यादा बातचीत नहीं करत रहे हवन। सही बात है। अउ करत तक रहेन भैया, काबर की गाँव के मन कई कई बार हमन ला कहे तक कि कतना बात करथे करके बोले, है ना जी। ज्यादा बात नहीं करत हे, लेकिन अब घर के नजर में तो कतना बात करबे, तब बोला, "अरे, कतना बात करथे," ऐसे ऐसे करके बोल देवय। त हमन लेकिन संगवारी हो, शादी से जैसे सगाई वगाई हो गई तो बात करना चाहिए, काबर के एक दूसरे के जाने के अच्छा मौका मिलथे और बात करे। हमन ला मौका फुल मिले रहिस हवय, फुल टाइम मिले रहिस हवय, लेकिन हमन खुद शर्मीली शर्मीला रहेन, ओकर वजह से हमन ज्यादा बात नहीं कर सकत रहेन, ज्यादा देर तक भी बात नहीं कर सकत रहेन हमन। बस 5 मिनट का हस, कैसे 5 मिनट, 10 मिनट, 15 मिनट बस। लेकिन एक दिन में दो बार, तीन बार बात हो जाए, हाँ। लेकिन ना संगवारी हो, एकदम लंबा बात करे के, काय टॉपिक में बात करूँ ऐसे लगा, मतलब अच्छा नहीं लगा, शर्मासी। हमर मन के बातचीत, हमर देखे ला रहिस हवय, वो देखे ला रहिस तो बात नहीं करे हमन, लेकिन जितना भी बात हो रहिस हवय, तेन शादी से पहले हो रहिस हवय, उतना हमन बता रहे हमन। तो हमन आज के ब्लॉग ला यही मेर खत्म करथन। हमन मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, और आप सब मन ला हमन हा हमर शादी से पहले रिश्ता कोन का रहिस का हरे, अउ हमन ला कोन मिलाए रहिस हवय, कोन हमर मन के शादी करा काखर माध्यम से एला लेके गे रहिन, अउ कैसे हमर एकदम रिश्ता रिश्तेदारे है तुमन, आप मन ला बताहूँ ना, तो आप मन भी कहू। हंस डरहू संगवारी हो। हाँ, वैसे तो हमन एक दूसर ला नहीं जानत रहे हवन, लेकिन हमन ला, हमर रिश्ता एकदम क्लोज रिश्ता, रिश्तेदारी में हमन ला पता चलिस हवय। बाद में पता चलिस ना, मतलब ऐसे नहीं, शादी के बाद पता चलिस। हाँ, तो हमन हा का क्लोज, का रिश्ता है हमार मन के, सब चीज ला हमन हा नेक्स्ट ब्लॉग में बनाबो, नेक्स्ट ब्लॉग में आप मन ला नेक्स्ट पार्ट में बताबो कि हमार, समझ जाओ, अभी अभी बताए हैं, वही अभी पति पत्नी हवन, लेकिन पहली का रहे हमन, वो रिश्ता ला बताबो। त आज के ब्लॉग ला हमन यही में समाप्त करत हवन, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सब अपन अपन ध्यान रखो, बाय बाय।